सुप्रीतः सुप्रसन्नो वरदो भवतु मम इष्टकाम्यार्थफलसिद्ध्यर्थं गणाधिप प्रसादं शिरसा गच्छामि। అక్షంతలు వీటితోటి ఒకసారి పూజ చేయండి. అక్షంతలు ఓం గజాననాయ నమః, ఓం గణాధ్యక్షాయ నమః, ఓం విఘ్నరాజాయ నమః, ఓం వినాయకాయ నమః, ధవమాతురాయ నమః, ఓం ద్విముఖాయ నమః, ఓం ప్రముఖాయ నమః, ఓం సుముఖాయ నమః, వృద్ధినే నమః, సుప్రదాయ నమః, ఓం సుఖవిదే నమః, సూర్యాధ్యక్షాయ నమః, సదారజ్ఞాయ నమః, महागणपते नमो मान्याय नमो महाकालाय नमो महाबलाय नमो ओम हेरंबाय नमो लंबजठराय नमो अरस्वग्रीवाय नमो मंगलस्वरूपाय नमो ओम प्रमदाय नमो ओम प्रथमाय नमो ओम प्राज्ञाय नमो विघ्नकर्ते नमो विघ्नहन्त्रे नमो विश्वनेत्रे नमो विराट्पते नमो श्रीपते नमो प्राकृते नमो ओम शृंगारणे नमो आश्रितवत्सलाय नमो शिवप्रियाय नमो शीघ्रकारणे नमो शाश्वताय नमो भवाय नमो बलोदत्ताय नमो भवात्माजाय नमो पुराणाय नमो पुरुषाय नमो पूष्णे नमो मंत्रकृते नमो जामिकराय नमो भवे नमो भवात्मजाय पुराणाय पुरुषे नमो पुष्टे नमो मंत्रकृते नमो जामिकराय नमो भवाय नमो सर्वाय नमो सर्वोपन्यासाय नमो सर्वगत्ये नमो सर्वनेत्राय नमो सर्वसिद्धि विनायकाय नमो प्रदाय नमो सर्वसिद्धे नमो सर्वोपन्यासाय नमो पार्वतीरंजनाय नमो प्रभवे नमो कुमाराय नमो गुरुवे नमो ओम अक्षोभ्याय नमो कुंजरासुरभंजनाय नमो ओम प्रमोदाय नमो मोदकप्रियाय नमो ओम कांतिपते नमो द्युतिपते नमो कामिने नमो कपद्दिवरप्रियाय नमो महाधराय नमो मधोत्कण्ठाय नमो महावीराय नमो मंत्रे नमो विष्णुप्रियाय नमो भक्तगीताय नमो चितिमन्याय नमो ऐश्वर्यकारणाय नमो दे नमो यक्षकिन्नर सेविताय नमो गंगासुताय नमो गणाधीशाय नमो गंभीरनाय नमो वडवे नमो अभीष्टवारदाय नमो ज्योतिषे नमो पुष्कराय नमो शोक्ति स्तवराय नमो अग्रगण्याय नमो अग्रपूज्याय नमो अग्रगामिने नमो भक्तनिधे नमो भावगम्याय नमो मंगलप्रदाय नमो व्यक्ताय नमो आपाकृत पराक्रमाय नमो सत्यधर्मिणे निधाय नमो ओम सरसाम्बुनिधे नमो महेशाय नमो दिव्यांगाय नमो मणिकंठाय नमो मेघलाय नमो समस्त देवतामूर्ते नमो ब्रह्मचारिणे नमो ब्रह्मरूपिणे नमो रत्नाय नमो ओम जिष्णवे नमो सहिष्णवे नमो ओम शतदोद्वयाय नमो विघातकारिणे नमो विश्वदृशे नमो विश्वरक्षाकृते नमो कल्याणगुरवे नमो स्मत्तवेशाय नमो राधे नमो समस्तगदाधराय नमो सर्वेश्वरप्रदानाय नमः आक्रांतजितसद्भवे नमः ओम श्री विघ्नेश्वराय नमः ओम नानाविधपरिमलमन्दपुष्पाक्षतां पूजां समर्पयामि। अगरबत्ती लीचाने